क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। साजिए सवारे जाही गया तू बाजार गे, देखिए के छोड़न सब मारा हो नजार गे, मारा हो नजार गे, मारा हो नजार गे। साजिए सवारे जाही गया तू बाजार गे, देखिए के छोड़न सब मारा हो नजार गे। करली है गजरवा ना नजरवा लगता, सबे मांझ जी के बेटा तोरला भरवा लगता, सबे मांझ जी के बेटा तोरला भरवा लगता। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। मांझ जी के बेटा छौड़ी हो रंगा दार गे, ज्यादा कोई बोला तो देव गोली मार गे। मांझ जी के बेटा छौड़ी हो रंगा दार गे, ज्यादा कोई बोला तो देव गोली मार गे। हमारे से छौड़ी पूरा जात डरा है, सबे मांझ जी के बेटा तोरला भरवा लगता, सबे मांझ जी के बेटा तोरला भरवा लगता। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। बाला टुपा बारावा के बात सुनले, पगली करली है काजरवा ना नजर लगता। बाला टुपा बारावा के बात सुनले, पगली करली है काजरवा ना नजर लगता। करली है काजरवा ना नजरवा लगता, सबे मांझ जी के बेटा तोरला भरवा लगता, सबे मांझ जी के बेटा तोरला भरवा लगता। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।